RK Music presents. खाली आपके अपने गांव साउंड का इतिहास, गांव साउंड को कब बसा, कब कौन आए, आपने सुना भी होगा। उद्दा, राणा और धामा तीनों भाई आए थे, जिन्होंने उदय सिंह ने गांव साउंड को बसाया था। और हमारी दादी सती रानी रतन कंवर और सांवल दे यहाँ पे सती हुई हैं। किस वक्त सती हुई, उनके माँ बाप कौन थे, किन के संग उनका शादी हुई थी, कहाँ शादी हुई थी, इस तरह की रागनी लेकर के आपका भाई मदन सिंह आपके बीच में। क्यों गला खुल गया तो फिर थमने गानी पड़ेगी, मैं छोड़ दूंगा। हाँ। अरे नहीं गाई जागी गानी है, मैं वैसे बता देता हूँ। बहुत ही अच्छी मैंने कोशिश की है, मैं कवि नहीं, लेकिन शब्द जोड़ने की कोशिश की है। सत के कारण इंद्र का भी हाल सिंहासन जाता, और रतन कंवर सती सांवल दे की कर ध्यान सुनाऊं गाथा। सत के कारण इंद्र का भी हाल सिंहासन जाता, और रतन कंवर सांवल दे की कर ध्यान सुनाऊं गाथा। दारा नगरी, दारा नगरी का उज्जैन में, दारा नगरी से चला काफिला, दिल्ली के मां आया, हुक्म होया राजा का उन पे, बाली में डेरा लाया। कालू सिंह का राव राटे, जिनका उद्दा जाया, और सम्मत 1260 में यो सावड़ गांव बसाया। पंवार बतीसी टिकैत गांव का इतिहास बताता, रतन कंवर और सांवल दे की कर ध्यान सुनाऊं गाथा। अब हमारी दादी सती रतन कंवर कहाँ की थी और कहाँ ब्याही? गामणी गणेश्वर राजस्थान में सती रतन कंवर जन्माई। श्री दूधा सिंह तंवर की बेटी शील सती बतलाई। शील सती बतलाई, महणसी संग फेरे लेके फिर सावड़ में आई। किया आदर मान बड़े बुढ़िया का, इज्जत खूब कमाई। खेम सिंह का बेटा महणसी सबके दिल को भाता, और रतन कंवर सती सांवल दे की कर ध्यान सुनाऊं गाथा। रतन कंवर का बेटा माणक सिंह सांवल दे ब्याह ले आया, और बरी साल चौहान की बेटी कासण गांव बताया। सास बहू ने सावड़ में आनंद ते समय बिताया, और दुख दर्दा का समय एक दिन इस कुणबे पे आया। बाप और बेटा गए गुजर एक दिन, गया टूट जगत से नाता, और रतन कंवर और सांवल दे की कर ध्यान सुनाऊं गाथा। सम्मत 1608 महाबदी तीज थी मंगलवार में, और बाप बेटे की चिता सजी दुख गांव और परिवार में। रतन कंवर और सांवल दे भी सज आई सब सिंगार में, और बैठ चिता में सती हुई पहुंची थी स्वर्ग द्वार में। मदन सिंह परमार जोहड़ पे सतियों का भवन बनाता, और रतन कंवर और सांवल दे की कर ध्यान सुनाऊं गाथा। धन्यवाद जी, मुझे झेला, मेरी बात सुनी। Hello, hello.